जेळ के मायने दे दे। अठीने सुगणा की नणद चौकुटो पेट भीतर के ले मिर्चां को। हाँ रे। बा नीचे रिसावणो करियां बैठी। सुगणा मेल को झरोको खोल नीचे निगे करे तो नणद बाईसा जी को रिसावणो करियां बैठ्या। पूछना कर दे, बैना, आज आप रिसावणो करियां क्यां बैठा हो? क्यो भावज, तेरे गांव से अगर कागलो आवे दुष्टी छोड़े कोनी। तेरे गांव से आकर के कोठी आयो, बिने पकड़ जेळ के मायने दे दियो। सुगणा मन विचार कर्यो, म्हारो भाई आतो तो धोळे दिन का दिया जगता, पण भोळियो रतनो राई को आयो है। सुगणा कटार ले परी गढ़ के कांगरे जार बीरे ने अरदास करे रे बीरा। अरे बीरा म्हारा, अरे रामदेव रे बाई ने, अरे हम एक करी लेवण जाया लाडला रे, बीरा म्हारा ए करी ले बहना। भयल को भयो सासरो रे, बीरा म्हारा माए मिलणे रो चाव। सुगणा यूं, सुगणा यूं भी डागलिए नैणां में डर कोनी रे सुगणा यूं। डागलिए नैणां में डर कोनी रे। देखो या जा, देखो या जा वीर रामदेव थे पीरां रा पीर रे, देखो या जा। वीर रामदेव थे पीरां रा पीर। काको ने बापो सर बोल्या बोल्या मायर बाप रे काको ने। बोल्या बोल्या मायर बाप। ए जी कैयां भूलो थारी लाडली बेन ने, सुण ले बीरा बात रे, कैयां भूलो थारी लाडली बेन ने, सुण ले बीरा बात। आवती जावती, आवती जावती कुंडलगढ़ में रूं घूंघटी के माय रे, आवती जावती। कुंडलगढ़ में रूं घूंघटी रे माय। देखो या जा म्हारा वीर रामदेव किस्मत टूटी रही रे, देखो या जा। वीर रामदेव किस्मत टूटी रही। सुगणा बाई बीरा रामदेव जी महाराज ने कहण लाग्या, हे बीरा, राखोड़ी, राखोड़ी पूनम ने बीरा करती थाने याद रे राखोड़ी। ओ पूनम ने बीरा करती थाने याद। राखी बंधावण बेगो आजा थे पीरां रा पीर रे, राखी बंधावण बेगो आजा थे पीरां रा पीर। सुगणा यूं भी, अरे रे रे रे, सुगणा यूं भी, सुगणा, सुगणा। सुगणा यूं भी डागलिए नैणां में डर गयो नीर रे, सुगणा यूं भी डागलिए नैणां में डर गयो नीर। देखो या जा वीर रामदेव थे पीरां रा पीर रे, देखो या जा। ओ वीर रामदेव थे पीरां रा पीर। सुगणा बाई रोवती रोवती कांई केवे, बाबुल प्यारा रे, एक दिन, एक दिन तुझे पुकारे हम। ओ बाबुल प्यारा रे, दिन रोई रोई तुम हो। सुगना यूपी डाकणी है, सुगना यूपी। देखो या जा बीर राम, देखी राजा पीर, देखो या जा बीर राम, देखी राजा पीर। रामसा पीर की जय हो। अजमल घर अवतार की जय हो। सुगना बाई अरदास करे और रामदेव जी महाराज, ब्रह्मदेव जी महाराज चौपड़ को खेल चालू कर राख्यो। रामदेव जी महाराज चौपड़ को खेल मूंदो मारे। ब्रह्मदेव जी पूछना करियो, वीरा, चौपड़ को खेल मूंदो कीकर मारे? के वीरा, मने रात रे सूते ने सपनो आयो। ब्रह्मदेव जी के भाई, मने तो डेली सपनो आवे। एक दिन मने एक सपनो आयो। कोटमदेसर कने टीबा होत है, रसगुल्ला री दुकान रे मायने बड़गो, ढापर खाया, सुबह होठां माथे जीभ फेरूं जणा दो दो आंगळ धूड़ चढ़ेड़ी। सपने री मांय आई है। रामदेव जी महाराज रवाना हुए तो माता मैणादे पूछना करी, बेटा सिधार जावे? के मैं म्हारी बहन रे वास्ते नहीं जाऊं, म्हारो भगत रतनो राईको जेल रे मायने, इण रे वास्ते मने जाणो पड़सी। रामदेव जी महाराज रवाना हुए तो माता मैणादे के बेटा तेल चढ़ेड़ो है, थारी भुजा रे डोरो बांध दूं। तो कांई देखो माता कांई केवे देखो। अरे लाला तेरे रे मातलियो, अरे मंतरा के भुजी के बांध रे लाला, मंतरा भुजी रे बांध, सहेला की निजरा बेटा लागे नहीं। अरे लाला थारे मातलियो, मंतरा के भुजी रे बांध रे लाला, मंतरा भुजी रे बांध, सहेला की निजरा बेटा लागे नहीं। अरे बेटा मेरा यड़ी के कड़ी के, चरमरिया में मती जाए रे लाला, चरमरिया में मती जाए, सातनिया की निजरा के लागे। ओ लाला तू तो अड़े के, अड़े के, चरमरिया में मती जाए रे लाला, चरमरिया में मती जाए, सैयदा की निजरा के लागे। लाला तेरे मादलियो मंतरा के भुज के बांध, पणियारिया की निजरा लागणी। रामदेव जी महाराज को घोड़ो की तरीके चाले। अरे रुणझुण बाजे रे घूघरा ओ बाबा, अरे रुणझुण बाजे घूघरा, अरे घोड़लिए का बाजे मोटा कोड रे, भारी जावां मिलण ने। का बाजे मोटा कोड रे, भारी जावां मिलण ने। चढ़े घोड़े पर बाबो निस राजी, चढ़े घोड़े पर बाबो निस राजी। ए तो दोना दोना, ए तो दोना दोना पुंगल कटी जाय रे, भारी जावां मिलण ने। ए तो दोना दोना पुंगल कटी जाय रे, भारी जावां मिलण ने। आजा म्हारा पीर रामदेव सुगना बाई बुलावे रे। आजा म्हारा पीर रामदेव सुगना बाई बुलावे रे। सुगना बाई बुलावे बेनड़ आंसूड़ा ढळकावे। सुगना बाई बुलावे बेनड़ आंसूड़ा ढळकावे। सुगना बाई बुलावे ताली भामाशाह पीर की जय हो। तो केवण लाग जे, रामदेव जी महाराज रवाना हुए तो एक मालण को बाग हो, मालण मां ने के, मालण मां, रात रात बाग के मांयने विश्राम दे दियो। के म्हारे ठाकर साहब नाम ले वो कामड़ी तो कोनी है के। एक तो मैया सागी कयो, के उठे बाग के मांयने विश्राम कोनी कियो। रामदेव जी महाराज ने विचार करो, लुगाई की जात की लालच मांगती हुई के मालण मां, थारे कानां के मांयने टोटका झुमरिया पेरा देस्यां। मालण मां ने विचार करो, आपणी फ्री में मजूरी हुए। 12 बरसां को बळेड़ो बाग हो, खिड़की खोली, रामदेव जी महाराज पैर रखे तो 12 बरसां को बळेड़ो बाग हरियो हो जावे। पहलो परिचय, बोलो रामसा पीर की जय हो। मालण मां फिरे गिरे आवे के कंवर साहब, थारे टोटका झुमरिया कणा पेरासूं। रामदेव जी महाराज ने विचार करो, लुगाई की जात रे माने कोनी। तो किया देखो, कड़िया से कटारो काढर के मालण का कान काटर के बातां बण जावे। अरे कड़िया से कटारो भाबो काढ्यो मेरा। बोलो रामसा पीर की जय हो। तो कहे, कड़े से कटारो बाबो रामदेव जी काढ्यो के मालण जी का कान दोनूं काट्या। मालण मां ने विचार करियो, रोवता रोवता जास्यां तो ठाकर साहब गळे पड़ जी। जे तो हंसता हंसता चालो। हाथां के मांयने धूपेड़ा सा ले लिया, हंसता हंसता रवाना हो जावे। ठाकर विजय सिंह जी पूछना कर दे, मालण मां आज हंसो घणा? के केकरा? के थारा साला बाबूजी को बाग के मांयने पधार्या है। के रे रांड को नाक काट ल्यो। क्यों थारी भली बात, कानां के बचीड़ साळे दे यो नाक के। ये दे यो। पण महाराज वो कामड़ियो छोड़ण वाळो कोनी। तो कहे, म्हारो नाक कांई काटो ठाकरां, अरे अब नाक थारो कटीसी। अरे वो तो रुणीचा रो तंवर चढ़ी आयो जी। अरे अजमली अवतारी जी। रामसा पीर की जय हो। जिण टेम के मायने मालण बा केवण लाग जा, म्हारो नाक कांई काटो ठाकरां, नाक थारो कटसी, द्वारका रो नाथ अठे।